ये वाते तोन कळेनी घेतला। हा। अबे। मन मारी याडी बाप जोई करनाके। हा, हा। सासरावडी वाळा मार दादा ससरो रे। रे, रे। दी केलडी केलडा दिनो बाई। हाकिम भुकळी भर के लागो। हाकिम भुकळी भर नाको परसू। नाही। काई छे जा बेटा के लागो, पुचडी बेटा के लागो। हा। भर लारती दाबन, जना चालच के लागो गप गप। मार, हे घेतला म्हणून का नाही पोळी सापडेनी। हा, हा। आचो दाबन खाल दे। तो काढ जाएंगे, अंत लाव लारती टेकन। दोई जणा सदर जाओ, ठाळी टाइम सदरे कोणती आबे लगू। काय सांगू या संतांचे उपकार, आम्हा निरंतर जागवते। वा, वा। ये वाते तोन कळेनी घेतला। हा। मग काई बोलू तुको सांभाळन ले। मुंड्या यूट्यूब छे, भारत देशेर माई वाते जारी छे। हा। अब ज्यादा वादा नको, लागली जात कार्यक्रम सुरुवात करू। बोलो जगद्गुरु सेवालाल भगवान की जय हे। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय हे। बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय हे। बोला दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय हे। आवा झुडू मंगाळो ये। मंगाळो टाळो था। ए परशु। आवा झुडू मंगाळो रे। यो। मंगाळो टाळो आलो था। आओ। बाबा। हा। आब झुडू मंगाळो रे। मंगाळो ठालो छे। भजनेम 14 सांभळो। हा। रेल जारी। हा। रेल जारी बंडू। हा बा। एक पेपर वेचेवाळो आयो। आयो। परतराम महाराज कन 5 रुपयार नोट रे। हा बा। ए शुभिया। हा, सुभाष देख के लाव, पेपरवाळेन फसावून के लाव आब। एर कन 5 रुपयार नोट फाटली रे। रे रे। आणि बगलेर सीटे पर बेटेरे लोकून केरो छे। हा, देख पेपरवाळेन फसावून आब के लागो। आमा पेपरवाळेन फसावून चुक लागो। हा, फाटली नोट चलावून के लागो। फाटली नोट चलावून चुक लागो। हा, पेपर लुचू के लागो। ए फाटली नोट। हा। लेल दो पेपर। ए या काई गडबड? काई छेनी। तारतून चालेल। लेल दो पेपर फाटली नोट देन। फाटली नोट देतानी पेपर लेल दो या। हा, पेपर हातेम लेल दो। पेपर हातेर में लेल दो मेरे सज्जनो। हा, कनेर शेजारीन केरो छे। श्रीमान मानी रंगराव महाराज हळदा तांडा। ए बाई बेसे दो। मार लाडेर भेनोई जेर समती 51 रुपयार पारितोषिक मळी बेटे बदल धन्यवाद। हा। शोभा जेताबाई जेर कमाई बरकत दे। बाबा। फाटली नोट लेल दो। हा। पेपरे वाळन दे नाको। हा, पेपर लेल दो। लक्ष्मण भेनोई पेपर लेल दो रे। हा बा। शेजारीन केरो देख म पेपरे वाळेन फसाय के लागो। पेपरे वाळो पेपर देगो। हा। डगर गो। हा बा, पेपरे वाळो पेपर कुणसा दिनो? ये बंडू सरीको पेपर वेचे वाळो रे। हा, 2024 साल रो पण 23 रो पेपर देगो। कोठे वाळो पेपर वेचे वाळो रे। हा। वय दी नंबरेर फसाऊ रे। सनू काई आचोच काई या? हा, हा। सारी जगेर महाराजेन फसातो हिंडरो छे। हा। पण मालकणेन फसाय कोनी। हा, हा। पेपर, अब तारीख छोडतानी दुसरे तारीखेर पेपर देगो। देगो, लारेर सालेरो पेपर देगो। लारेर तारीखेर पेपर देगो। हा। अन बगलेर शेजारी केन लागो, पेपर वाच के लागो। हा, कुणसे सालेरो छे, 2023 रो पेपर छे के लागो ई। 2024 साल छे। हा, 23 रो पेपर वाचरो छे काई के लागो। ए भिया। हा। अब झुडू मंगाळो ये। मंगाळो टाळो था। बोल। अब झुडू मंगाळो रे। मंगाळो टाळो था। देव दैत्यारी कुचुरे तोन गाथी। बोल भाई बोल। ए परस्या। हा। छोरान गावडी चरायेरो काम सासी। बोल भाई बोला। अब गावडी चराऊ रे। मंगाळो टाळो था। चाल बेटा। अब झुडू मंगाळो रे। एक बात छे। हा। जंगलेम फररोच केती की वेन रे बोके दातेर परश्या। हा, हा। तार लार बेटो, एवढी देख, एवढी, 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 इदे, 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 इदे। कतेस नरश्याऊ। इदे खुर्ची पर। लाली दस्त्याळ काई? चष्मा। काई केरो छु? चष्मा लावल पकडून एवढी। जंगलेमा जातानी चरा लगावडी। वा, वा, वा। ए छोरान चेईचा बापन याडी। बोल भाई बोला। यो। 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 अब खेळ बताऊं रे। मगाळो डालो। अब जुडू मगाळो रे। मारवणा काई खादी? ये मंगाळो डालो। परशु। हा, आरती कच। हानू छे नी बेटा। हा, हा। आरसी कच। आरची, आरची। आरती। आरची। आरसी। आरची, आरची, परश्या आरची। सैराट पिक्चर दिटो कोनी तू? ओवडी घालो काई आप तू? हा, सैराट मारी परश्या छू। लंगडे येऊन लामेलो सोबत। मात्र यूट्यूब पे बाते जारी छे। हा, सैराट। लक्ष्मण भेनोई। हा। हा। यूट्यूब आपणो छे। अच्छा, अच्छा। काई टेंशन मत ले। हा, हा। केर मतलब एक छे। काई? छोरा देवेन ती प्रेम कीदो। हा। खर बात छे। अच्छा, अच्छा। तार आत लगू खरो बजट जमगो। हा बा। छोरा काई करे? काई? जंगलेरे माई गावडी चरावे। वा, वा, वा। आय। हा। आवगो उदा पर सुभाष भिया धासणारो परते, परते। ए लांबिया। ए। हा, हा। चरायो गावडी दया त्या लोक आव। बोल भाई बोला। आव झुडू मंगाळो ए। मंगाळो डोलो धा। चाल बेटा। आव झुडू मंगाळो रे। बोल भाई बोल ना। मंगाळो डोलो धा। ज्यादा बदा समाजेन खोटो कोनी बोलू। छोरान खायेन बाटी छेनी, पाणी छेनी जंगलेमा। केर मतलब एक छे गावडी चराव। हा बा। देवयानी ती प्रेम कर लीधो, वात खर महाराज। हा। पण गमत काई वेगी? काई? एकदार दैत्या लोक छोरान मार नाके। हा। मारतानी छोरारी बणा नाके राख। बोल भाई बोल। आई। हा। ए पाडे लाग दारू, दारूमा घाल नाख। बोल भाई बोला। ए परशु बगर दाते। हा। और अब दीठो मंगाळो ए। मंगाळो डालो दा। अब जुडू मंगाळो रे। मंगाळो डालो दा। सांभळे सरीक वात छे, यूट्यूब पे जारी छे। हा बा। मन मारी याडी बाप जोई कर नाके। हा, हा। सासरावडी वाळा मार दादा ससरो रे। रे, रे। दी केलडी केलडा दिनो बाई। हा। अब काळे साल आवत करलं जमाई के लागो। अब काळे साल आवत करलं के लागो। हा। मा आवतेन खेतेम लेगो। लेगो। एक केलडा पडे। एक चाले। एक चाले। हा। टांडे मासे डोकरा दादान पूछो, लाल पगडी वाळेन, कते सु दादा। हा, अच्छा, अच्छा। ओन पूछो। हा। दादा ओ। हा। केलडा चालरो कोनी, मको कु काई करू? हा, हा। केलडान पेट सुळी उठरी वी के लागो। हा, हा। आ पेट सुळी उठरी ना काई करू मको? हा, आंकीम भुकळी भर के लागो। आंकीम भुकळी भर नाको परशु। हा। आंकीम भुकळी भर नाको। हा। शुभू। आंकीम भुकळी भर नाको। काढच खाल्लो तारो आजो। आजी केलडा पडे लागो। हा, हा। आजी पडे लागो। हा। आजी केलडा पडे लागो। आजी डोकरा बापू कन गो। हा। दादाऊ। हा। दादाऊ। हा। भर नाको मको। हा बा। चालरो कोनी। हा, हा। आप कु करनू के लागो? काई? काई छे जा बेटा के लागो, पुचडी बेटा के लागो। हा। भर लारती दाबन, जना चालच के लागो गप गप। मार घरे एक दाड परसुन आणि सुभाष पामणा होगे। हा। मार बाई बापडी केन लागी, तार घर दोई महाराज आयच के लागो। काईतरी आचो जेवण करा। हा। मार बाई बापडी पोळीर जेवण कर नाकी। ए घेतला म्हणून का नाही पोळी सापडेनी। हा, हा। आचो दाबन खाल दे। रातेर 12 वाजता नू करे लाग। एवढी ओवडी फरे लाग। दादा कन धाटो। हा। दादा मको मार घर दी पामणा आयच। हा। नू कर रेच मको, पेटेमा दुखरो के रेच मको। मलटी मार रेच के लागो। केलडान आज पेट सुळी उठी वी के लागो। काढ जांगे अंत के लागो लारती टेकन। मुंडो पाडस के लागो दोई। परशु। हा। लोकेन सनुकच बेटा। हा, छोरी झुररी छोरा सारू। ए वाया करा दुसरे। हा, देवयानी परेशान छ, कच वेदडू मारो के लागो। गम्मत वेगी। हा। बाणा के छोरान बाणा नाखे राख। 150 किलोमीटर प्रति हानूच फररो वी काई छोरा ई। ओ भाई बोला। दारू पाडे बाबा दारू भेळ नाख। बाबा। संतोष महाराज दारू पिऊ छे। ई पिये नी। तारा आपणा डुप्लिकेट जगेम छेनी। फसावणी नोटे। अबे, लाडे बा। आवडी टो मंगाळो ये। मंगाळो टोलो दा। या। अब जुड़ू मंगाळो रे। संतोष महाराज तारीखे सापडी गोती लोकुने। मंगाळो ठावो। आए। छोरान बाळ नाके। राख कर नाके, मटी कर। राख कर नाके देत्या गुरु शुक्राचार्य जेन दाड़ी दारू चावे। वा वा, राख घालन दारू पाड नाके। दारूम राख घाल नाके। हा। भेळ नाके परशुराम महाराज। हा बा। अन दैत्या गुरु शुक्राचार्य दारू पी लिदो। हा। अब छोरा घर आये कोनी। हा, छोरी परेशान। छोरी पूछेन लागी। हा। मन छोरा चावच के लागो। हा, ढोर चरावाळो छोरा कच छे के लागो। प्रेम र वरो। हा। पण गमतेर बात छे। छे, छे। ढोर चरावाळे दैत्यान पूछी छोरा कच छे। हा। हम बाळ नाके के लागो, राख कर नाके। हा, राखेन भी पीगे के लागो। राखेम दारू पाडन राखेम घाल नाके, राख दारूम घाल नाके के लागो, तार बाप पीगो। हा। छोरा बापेर पेटेम चलोगो, बापेर पेटेमा। चलोगो। येतच परशु भजन। हा। काई छे आबे? हा, छोरान जीवतो करेर छे। आबे काई छेनी ठालो पालो। लूटे में लोई आवागो। या, या। लोई आवागो जादोड़ा रे बूटे में। आबे काई छेनी ठालो पालो। लूटे में लोई आवागो। लोई आवागो जादोड़ा रे बूटे में। वात कुतु वात को सांभळेन कसी। वा, वा, वा। ए भिया। ए छोरा। छोरी बोली छोरान रे वात मानासी। बोल भाई बोला। बेटा चलो गो बापेरे पेटे में लोई आवेगो। वा वा। लोई आवेगो दंदोड़ा रे बूटे में। आबे काई के ठालो पालो। बूटे में लोई आवेगो। बोल जोड़ी बोल, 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 बोल। लोई आवेगो दंदोड़ा रे बूटे में। ठीक बात छे। हा। छोरी छोरान मांगरी छे। हा बा। दैत्या लोक गावडी चरावाळा केना के दारू पाडे, ओम राख घाल दिने। हा बा, तार बाप पीगो। तार बाप पीगो। हा। छोरी बापेन काई केरी छे? ए बा। ए। हा, मारो। दोई जणा सदर जाओ, ठाली टाइम सदरे कोती आबे लगू। गोडो हलाऊ। दसराव झडपू। ज्यादा बता कुनी। हा, हा। काई आहे नी, उंदूर लार कशन लागरो छी ती। त्रास दुनी। हा, हा। उंदूर लार लागे सही मार खूब नंबर लागी है। हा, हा। उंदूर काई जाई नी। परशु। लाली पिस्ती घाल घाल ना मेले जो। पण केर गमत एक छे। अच्छा। छोरा दैत्या गुरु शुक्राचार्य पेटेम छे। अच्छा। अन छोरी काई बोलरी छे, बोल। अरे। आतज पुण्य, आतज पाप। ऊच काई छे रे दुःख, आतज मळतो न सुख। ए छोरा! ऊच काई छे रे दुःख, आतज मळतो न सुख। 50 एक महाराजेन फोन लगाओ। आतज पुण्य, आतज पाप रे। वा, वा। यो। ऊच काई छे ईचा देख। आतज मळतो न सुख। 1000 भजने फोन लगाओ। ऊच काई छे रे देख, आतज मळतो न सुख। छोरी केरी छ तारे बापेन। वा, वा, वा। ए छोरा। हा। हाते माछरी लेल झलन। बोल भाई बोला। तार पेट चिरल देखे। आता जमाया तो न। चल। चाल भिंगरी चाल। काई आता जमाया तो न चुके। त्राई काई किदे तो संत्या मानेनी। हा, हा। तमने बक्षीस मळेनी। केसरी। हमार नवनाथ भेनोई छ काई? हा, हमार लाडेर भेनोई। मन लाडेती प्रेम देवाळो, मन लाडेती तांडेम कार्यक्रम रीतो तो बलायवाळो। मन शेती कमी पिसा देवाळो। मारोज भेनोई। ये दिकट भी चाय नी। 21 रुपया पारितोषिक मळी भेटे बद्दल धन्यवाद। लकेवाळो छोरा आपणे सारू लकरो छे। लकरो छे का? ए बाबा, लकरे तो ना अर्धाली लेला काही हरकत छेनी। हा, पण आतज पुण्य, आतज पाप। उच्च काही छेनी रे देखे, आता जमाया तो न चुके। काही माळा कोळी छ केरे छो काही? उच्च काही छेनी रे देखे, आता जमाया तो न चुके। छोरी बोलच छो तारे बापेन। वा, वा, वा। हाते माछरी लेल झलन। बोल भाई बोला। बोला। मारना केरी स्वतः बापे। आता जमाया तो न चुके। ए! उच्च काही छेनी रे देखे, आता जमाया तो न चुके। आए! असं जिलकरी चाय। ऐसा गाना गाइए। सुनने वाले को मजा आइए। बता तेरी नानकी चतुराई। ऊपर वाले नीचे आइए। तमार भजन तो दसराव झडपू छ रे। लोक खूब लारे छन, काही नको तमेन। दोई छिचापरे सवारी एक ना निकळतो बाटी घालून ही। पिसा देनी परभाती। आतज पुण्य, आतज पाप। वा, वा। ए आतज पुण्य, आतज पाप रे। बोल, बोल। ऊंच काही मळेनी देख। आता जमाया तो न चुके। बोल जोडी बोल। ऊंच काही छेनी रे देखे, आता जमाया तो न चुके। आए! छोरी मात्र बापेन केरी छ, हातेम छरी ले लेणो। हा बा। स्वतः छरी मार लेणो। हा, टाइम एको कच। अतरा जल्दी? लाडती ऑर्डर छे। मारवाणा घडी लटलट फरीच काही पटल्या। केर मतलब एक छे। हा। ध्यान ध्यान सांभळो परशुराम महाराज, तमार मतोर वाते छे। अच्छा। छोरी छोरान काई केरी छे, बापेन काई केरी छे। हा। बा तार हातेर माई छरी लेणो। हा बा, मार मालक मन देणो। मार मालक मन देणो म्हणजे वात काई छे? काई छे? शिक शिक रे विद्या शिक। हा। हा, विद्या मने मासी। शिक शिक रे बनवला जोशी, विद्या माने मासी। ए शिका शिका रे विद्या शिक। विद्या माने मासी। चाल बेटा। शिका शिका रे बनवला जोशी, विद्या माने मासी। आए! आस विद्या शिकारो छे। कतेती आवगी विद्या ई? ई विद्या कतेती आवगी? टाइम वेगो महाराज। बस कर दे नी आप, ढेरे कोनी। ओय महाराज। ए महाराज। ई दप्तर केर? हा, मेल देना आवडी आप। आजेरो तो दन सोनेरो। बळिया रे ओ राय। ए सवारे कोनी मळिये सेवा लालो रे बोला। आजेरो तो दन सोनेरो। बळिया रे हो राय। ए सवार कोनी मळिये सेवा लालो रे बोला। तमाम बंजारा समाजेन कूछू, म कोई आवडा विद्वान मनक्या कोनी, तरी पण मार ज्ञान बोलरो छे, म कोनी बोलरो। बोला भाई, बोलाऊ। हातेर माई छरी लेणो, बाप स्वतार पेटेन चीर लेणो। संतोष महाराज। पेटे माईती छोरा काढ देणो। सांभळ, काढच पछ। प्रकाश गोविंद राठोड 10 रुपया, उल्हास गोविंद राठोड 10 रुपया।